ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग वसुधा सेन के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। जम्मू कश्मीर म आतंकवादी हमला म छत्तीसगढ़ के दू झन मजदूर मन के मौत। मुख्यमंत्री ह दूनों मृतक के परिजन मन ल 20-20 लाख रुपया देके करिन घोषणा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह जंतर मंतर धरना के दौरान असभ्य भाखा के इस्तेमाल करइया युवा मन ल क्षमा करत हुए समाज ले घलो उनला सुधार के मौका देके अपील करिन। अउ केंद्र सरकार ह छत्तीसगढ़ के संग दूसर राज्य मन ल कर हस्तांतरण के रूप म 1,09,019 करोड़ रुपया के अतिरिक्त किस्त जारी करे हे। अब समाचार विस्तार ले। जम्मू कश्मीर के कुलगाम जिला म काली संझा आतंकवादी हमला म छत्तीसगढ़ के दू झन मजदूर मन के मौत होगे। आतंकवादी मन ह ये हमला केलम इलाका म करिन। आतंकी मन के हमला म एक झन मजदूर के मौका म ही मौत होगे। उहें, गंभीर रूप ले घायल दूसर मजदूर ह इलाज के दौरान अस्पताल म दम तोड़ दिस। छत्तीसगढ़ के रहइया ये दूनों मजदूर केलम म ईंटा भट्ठी म काम करे बर गे रिहिन। हमला म मारे गे श्रमिक मन के नाम दीपक रात्रे अउ भूपेंद्र भैना रिहिस। दीपक रात्रे सक्ती जिला के बुंदेली गांव अउ भूपेंद्र भैना सारंगढ़ बिलाईगढ़ जिला के धनसीर छुईहा गांव के रहइया रिहिन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह ये घटना ल अत्यंत पीड़ादायक बताए हें। ओमन मृतक श्रमिक मन ल विनम्र श्रद्धांजलि देवत हुए किहिन कि छत्तीसगढ़ सरकार पीड़ित परिवार मन संग खड़े हे। मुख्यमंत्री ह दूनों मृतक के परिजन मन ल राज्य सरकार डहार ले 20-20 लाख रुपया देके घोषणा करे हें। उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह अपन दिल्ली प्रवास के दौरान दूनों दिवंगत के परिजन मन ले दूरभाष म चर्चा करिन। ओमन पीड़ित परिवार मन ल ये कठिन समय म राज्य सरकार डहार ले हर संभव मदद के भरोसा दिलाइन। उहें, नेता प्रतिपक्ष डॉक्टर चरणदास महंत ह आतंकी हमला म प्रदेश के एडीजी अमित कुमार ले घलो चर्चा कर घटना के जानकारी लीन अउ मृतक मन के परिजन मन के सहायता बर जरूरी निर्देश दीन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह काली सोशल मीडिया म एक ठन वीडियो संदेश जारी कर युवा मन ले गाली गलौज अउ नफरत ले दुरिहा रेहे के अपील करे हें। ओमन किहिन कि गाली दे ले कोनो समस्या के समाधान नइ होवय। जंतर मंतर के हाल के घटना के जिक्र करत हुए ओमन किहिन कि कुछेक लइका मन ह अइसे भाषा के इस्तेमाल करे हें, जउन ह कोनो भी सभ्य समाज बर उचित नइ हे। ओमन किहिन कि उखर अउ उखर दिवंगत माता के बारे म घलो अपशब्द केहे गे हे। फेर बचपन म गलती हो जथे अउ ओला सुधारे के अवसर घलो मिलना चाही। प्रधानमंत्री ह किहिन कि लइका मन ल सजा देना या समाज म अपमानित करे के बजाय उनला सही रास्ता दिखाना चाही। ओमन किहिन कि ओमन ये लइका मन ल क्षमा करत हे अउ समाज ले घलो उनला सुधारे के अवसर देके अपील करत हे। ओमन किहिन कि देश आगू बाढ़त हे अउ ओमन चाहथे कि देश के युवा मन घलो आगू बाढ़य अउ राष्ट्र निर्माण म अपन भागीदारी निभावय। केंद्र सरकार ह आज राज्य मन ल कर हस्तांतरण के रूप म 1,09,019 करोड़ रुपया के अतिरिक्त किस्त जारी करे हे। ये राशि 10 अगस्त के निर्धारित नियमित मासिक हस्तांतरण के अतिरिक्त हरय। एमा छत्तीसगढ़ ल 3,602 करोड़ रुपया जारी करे गे हे। केंद्रीय वित्त मंत्रालय ह केहे हे कि ये अतिरिक्त किस्त के उद्देश्य राज्य मन ल पूंजी अउ विकास व्यय म तेजी लाय बर जादा अवसर प्रदान करना हरय। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह लोक परीक्षा अनुचित साधन निवारण संशोधन विधेयक 2026 ल मंजूरी दे दे हे। ये विधेयक बिरस्पत के संसद डहार ले पारित करे गे हे। एखर उद्देश्य कठोर दंड मन के प्रावधान करना अउ फास्ट ट्रैक अदालत के स्थापना करके लोक परीक्षा मन म अनुचित गतिविधि मन ऊपर अंकुश लगाना हरय। अधिनियम म कई ठन महत्वपूर्ण प्रावधान शामिल हे, जेमा 10 बछर तक के कैद, 10 करोड़ रुपया तक के जुर्माना अउ दोषी अपराधी मन के संपत्ति के जब्ती अउ कठोर दंड शामिल हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह काली नई दिल्ली म केंद्रीय उपभोक्ता मामला, खाद्य अउ सार्वजनिक वितरण मंत्री प्रहलाद जोशी ले मुलाकात कर राज्य ले 5 लाख मीट्रिक टन चाउर के शीघ्र उठाव अउ हर महीना पर्याप्त रेलवे रैक उपलब्ध कराए के आग्रह करे हें। मुख्यमंत्री ह किहिन कि एखर ले चाउर के परिवहन म तेजी आही अउ किसान मन ले धान खरीदी के प्रक्रिया सुचारू होही। केंद्रीय मंत्री ह जरूरी सहयोग के आश्वासन दे हे। उहें, मुख्यमंत्री ह नई दिल्ली म भारतीय जनता पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष नितिन नबीन ले घलो मुलाकात करिन। ये दौरान आने-आने संगठनात्मक अउ जनहित ले जुड़े विषय ऊपर चर्चा होइस। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काली 2 अगस्त के नशा मुक्त भारत अउ विकसित भारत 2047 के विजन ला साकार करे बर नशा मुक्त युवा विकसित भारत संकल्प अभियान के शुरुआत करही। यह अभियान 100 सप्ताह तक चलइया राष्ट्रव्यापी जन जागरूकता अभियान होही। छत्तीसगढ़ के आने-आने जिला मन म घलो नशा मुक्त युवा विकसित भारत संकल्प अभियान के शुरुआत होही। ये दौरान अलग-अलग जागरूकता कार्यक्रम के आयोजन करे जाही, संगे संग युवा मन ला नशा मुक्त जीवन अपनाए बर प्रेरित करे जाही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज रायपुर म पत्रकार मन ले गोठबात करत ये बतइन कि नई दिल्ली प्रवास के दौरान प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ले उंखर मुलाकात होइस। श्री साय ह किहिन कि प्रधानमंत्री ल बस्तर माओवाद प्रभावित क्षेत्र मन म होवत विकास कार्य मन के जानकारी दीन। ओमन बस्तर के 461 अविद्युतीकृत गांव मन म बिजली पहुंचाए के प्रस्ताव ल मंजूरी दे के आग्रह करिन। एखर अलावा राजनांदगांव म यूरिया संयंत्र स्थापित करे अउ प्रदेश म आयुर्वेद के एम्स खोले के घलो अनुरोध करिन। ओमन प्रधानमंत्री ल प्रस्तावित लखपति दीदी सम्मेलन म शामिल होए के आमंत्रण घलो दीन। मुख्यमंत्री ह बताइन कि प्रधानमंत्री ह ये सब्बो विषय ऊपर सकारात्मक आश्वासन दे हे। राष्ट्रीय मानवाधिकार आयोग ह कांकेर जिला म 13 दिन के भीतर मलेरिया ले पांच झन के मौत के खबर म छत्तीसगढ़ के मुख्य सचिव ल नोटिस जारी करे हे। घटना के स्वतः संज्ञान लेवत आयोग ह ये मामला म 2 हफ्ता के भीतर विस्तृत रिपोर्ट मांगे हे। आयोग ह किहिन हे कि अगर समाचार रिपोर्ट म दे गे जानकारी सही हे, त ये ह मानवाधिकार के उल्लंघन के गंभीर मामला हरय। सार्वजनिक क्षेत्र के तेल विपणन कंपनी मन ह आज 19 किलोग्राम वाले वाणिज्यिक एलपीजी सिलेंडर के कीमत लगभग 200 रुपया कम कर दे हे। इंडियन ऑयल कॉरपोरेशन लिमिटेड के अनुसार वाणिज्यिक सिलेंडर के नवा कीमत आज ले लागू हो गे हे। ये फैसला ले रेस्टोरेंट, ढाबा, होटल अउ खाए पिए के कारोबार ले जुड़े लोगन मन ला राहत मिलही। प्रादेशिक समाचार एकांश आकाशवाणी रायपुर डहार ले प्रस्तुत कार्यक्रम जिले की चिट्ठी के प्रसारण काली संझा 6 बज के 5 मिनट ले 6 बज के 10 मिनट तक करे जाही। ये कार्यक्रम ला छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के सब्बो केंद्र एके संघरा रिले करही। ये बखत के अंक म कोंडागांव जिला के गतिविधि मन के बारे म जानकारी दे जाही। स्वतंत्रता दिवस के मौका म 15 अगस्त के राज्य भर म उल्लास महाचौपाल के आयोजन करे जाही। ये अभियान के उद्देश्य साक्षरता ल देशभक्ति ले जोड़ना अउ 15 बछर ले जादा उमर के गैर साक्षर वयस्क मन ल सशक्त बनाना हरय। स्कूल शिक्षा विभाग के सचिव डॉक्टर कमलप्रीत सिंह ह ये संबंध म विस्तृत दिशा निर्देश जारी करे हें। ये अभियान के तहत 15 अगस्त के पाछू संझा बेरा ग्राम पंचायत मन म साक्षरता नारा के संग मोबाइल टॉर्च रैली अउ मशाल रैली निकाले जाही। नवीन आपराधिक कानूनों के माध्यम से डिजिटल न्याय व्यवस्था को सशक्त बनाना विषय ऊपर काली 2 अगस्त के रायपुर म राज्य स्तरीय कार्यशाला के आयोजन करे जाही। मुख्य अतिथि के रूप म मुख्यमंत्री विष्णुदेव साय उपस्थित रही। कार्यक्रम के अध्यक्षता उच्च न्यायालय के मुख्य न्यायाधीश रमेश सिन्हा ह करही। कार्यशाला म छत्तीसगढ़ राज्य के न्यायिक सेवा अधिकारी, सब्बो जिला के पुलिस अधीक्षक, पुलिस महानिरीक्षक, पुलिस महानिदेशक समेत पुलिस अउ न्यायिक तंत्र के अधिकारी मन शामिल होही। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। जम्मू कश्मीर म आतंकवादी हमला म छत्तीसगढ़ के दू झन मजदूर मन के मौत। मुख्यमंत्री ह दूनों मृतक के परिजन मन ल 20-20 लाख रुपया दे के करिन घोषणा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह जंतर मंतर धरना के दौरान असभ्य भाखा के इस्तेमाल करइया युवा मन ल क्षमा करत हुए समाज ले घलो उनला सुधार के मौका दे के अपील करिन। अउ केंद्र सरकार ह छत्तीसगढ़ के संग दूसर राज्य मन ल कर हस्तांतरण के रूप म 1,09,019 करोड़ रुपया के अतिरिक्त किस्त जारी करे हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।